त अभी के बड़का खबर आत हे बीजापुर ले। बीजापुर के तर्रेम म पुलिस अउ नक्सली के बीच मुठभेड़ जारी हे। मुठभेड़ चलते पाछू 1 घंटा ले। बताया जात हे कि मुठभेड़ म पांच जवान मन बुरी तरीके से घायल हो गए हे। तर्रेम के इलाका म पुलिस अउ नक्सली मुठभेड़ चलत हे पाछू 1 घंटा ले। त अभी के बड़ा खबर बीजापुर ले, जहां पुलिस अउ नक्सली के बीच मुठभेड़ चलत हे। बता दें कि तर्रेम इलाका म पाछू 1 घंटा ले पुलिस अउ जवान मन के बीच भीड़ चलत हे, रुक के गोलीबारी होवत हे। अइसे खबर आत हे कि मुठभेड़ म पांच जवान मन घायल। त अभी के एक बड़का खबर बीजापुर के तर्रेम इलाका, जिहां जवान अउ नक्सली के बीच मुठभेड़ जारी हे। मुठभेड़ म जवान के घायल होए के खबर आवत हे।